तो ना लागे न काची उमरिया में बबुआ कि आइल हाथ से समैया अरे गुजर जाता हो लोग चाहता बनावल बिगड़ जाता चाहता बनावल बिगड़ जाता आइल हाथ से अरे समैया अरे बिगड़ जाता हूँ आइल हाथ से समैया गुजर जाता हूँ लोग चाहता बनावल बिगड़ जाता लोग चाहता बनावल बिगड़ जाता संजय बाबा अश्लील के विरोध लो करे गरिया के फेसबुक व्हाट्सएप यूट्यूब अश्लील के विरोध लो करे गरिया के फेसबुक व्हाट्सएप यूट्यूब ये आशीर्वाद हमरा के बाबा देता नहीं बार बार प्रणाम करो आशीर्वाद के कामना बा आज अश्लीलता के खिलाफ लोग यूट्यूब पर फेसबुक पर पेज पर आके अपन व्यूअर बढ़ावे खातिर भोजपुरी के बारे में बोलत लोग बाकी तिलक बियाह छेका परोजन में आके लोग नचतावे बाउर गाना बजा तो सबका सोझा और सुनले अरे फुहारा जाता हूँ सबका सोचा सुनला फुहर जाता हूँ लोग चाहता बनावल बिगड़ जाता चाहता बनावल बिगड़ जाता भोजपुरी ऐसे ना सुधारी बाबा कहाँ जाके लागी भोजपुरी थाती बदल के सोच पड़ी कमल से है कहाँ जाके लागी भोजपुरी थाती बदल के सोच पड़ी कमल से है तो अपन बात से अरे के मुकरी जाता हूँ अपना बात से के मुकर जाता हूँ लोग
चाहता बनावल बिगड़ जाता